अभी हमारा धुरान जी बलिया जिला से चल के आयल बने। हाँ बजावे चलो नो जमेपुर के हवा महाराज। अच्छा पहले तब बाधक रहले। एकर ब्यास हो गइल बनी है केनो। अरे लंगड़ के हाथ देखा ये 10 पुराना लंगड़ जन जितेंद्र जी रहे उनकर बाधक रहा। धुरान जी नाम हो ना जी। अच्छा जमापुर के मुखिया जी के रिश्तेदार बनी। हाँ जी, जी, हमारा जी। तरफ से हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार। और ही बाजी गणिका खोजली सुगवा में द्रौपदी खोजली लुगवा में। गणिका खोजली सुगवा में द्रौपदी खोजली। अभिषेक बाबा द्रौपदी साड़ी में खोजली। कब सेवरी खोजली जंगल सुनसान मोनर जानवर। सेवरी खोजली जंगल सुनसान मोनर जानवर। तनी मनी औरी बा हमू खोजनी। गीत के लेखक हैं सुधाकर गिरी। वाह। बलिया रसड़ी में मकान है और नाम का अभिजीत सिंह जी जमापुर से पुरस्कार देनी। यह गांव हो राष्ट्रपति साहब के छापे गांव पे अभी बा। हम सुननी पूछनी एक आदमी से जे हम तो वो गांव के हैं जहाँ बड़ी आईएएस अफसर लोग बा आईपीएस लोग बा। तो कहलो कि छपरा जिला में दूगो गांव ऐसा हो झिरादेई नरीनपुर जहाँ आईएएस आईपीएस माने हर 20 घर पे एगो बाड़ जज कलेक्टर सब होलो आईएएस हो जननी। न तो हम अपना के घमंड करिए हमारा गांव में 20 गो बड़े आईएएस अफसर तनी बड़ी आबादी के गांव हो। बाकी झिरादेई डॉक्टर राजेंद्र प्रसाद के नकल कैले बा। जमापुर नकल कैले बा कि ना जब राष्ट्रपति भारत के रह चुकल बड़े तो हमने के कम से कम कलेक्टरों ना बनब जाता शिकायत गांव के हो। ए बाबू आ यही जिला में है एगो जन्म ले बड़े। अरे मत देते ना तेरे के मुआ दीजिए कि अपने से मुआ बो ढेला हवा बाबा हवे। कहते रहे जे हम चाहता नहीं जे गाते बजाते मर जाए। देखिए हमारा मनबोध बाबा बनी भैंसा खाल से दरोगा जी दरोगा से रिटायर बनी मनबोध बाबा के बार बार हमारे थाना में रही रेवरे गांव के। अब का जने रेवा रिटायर हो गई बनी का लालजी बाबा गोड़ लगता सेमरी थाना में ढेर दिन रहल बन रेवा। भाई जितेंद्र जी 100 रुपया पुरस्कार देनी। दी दी जी जी तब देखिए ताई 500 गिरता। हाँ नानो अच्छा वो हो ई गोपालगंज के हवे धन हिर प्रभु देखा है सिवान जिला निर्मल बाबा के सजन से 1000 रुपया पुरस्कार आई। हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। लास्ट में गिरी बाबा को गिरी खोजले भाजन में आय अभियंता खोजले गजन में। कब खोजले कब जब सिकिचा गोड़ में से उतरी हम जब गोड़ घिसिरावो चली है कहाँ जाएगा। हे भगवान तब कहली हे भगवान हे भगवान काहे के जन्म दे दिहला बल्कि जन्मते मुआ देल रहे। त गिरी खोजले भाजन में अभियंता खोजले गजन में। ऐसा नचनिया के नाचे के ना चाहे जे ब्यास के झटका लग जाए चल देह बड़ा के नाच
रवो खोजन है कुंवर खोजले करत खानी गान मनो न जाल भगवान के अब ती आनंद रामायण गावे लगल ओ रामायण के महत्व बा हट वैसे तो 200 रामायण बा हाँ जी असली पुजाई रामचरितमानस मानस हाँ जी रामचरितमानस के पूजा भई ग्रंथ में सबसे महान ग्रंथ मानस है हाँ जी ई तरह प्रसंग गावे के चाहे हाँ तो लगला है आनंद रामायण के राम जी लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी के संग हनुमान जी के जन्म करा हमारे बुझाइले जो है गावत है वो खिरिया वाला चिल्हुरिया लेके उड़ रहे अरे हनुमान जी भाई रहले राम भरत लक्ष्मण शत्रुघ्न चारों जना के 4 अवतार हो केहू विष्णु अवतार हो केहू शंख अवतार हो केहू चक्र अवतार हो केहू शेषा अवतार हो बात समझो तू चारों जना के ऐसे मत जन्मा द झम देनी हनुमान जी के खीर खैले सुबचला नाम के अप्सरा रहली खीर लेके उड़ गरली गिद्धिन बन के गिरा देली चोच में अंजनी तपस्या करतली खा ले तो उनको गर्भ रह गए यह तो को कहत है जा देखी सबसे मत रही हो हाँ जी बाकी आन्हर लंगल ले डराए के चाहे का है आन्हर लंगल ले डराए के चाहे बबुआ लंगड़ के दोनों गोड़ में जोर ना रहे ना हाथ में इतना जोर होला एगो लंगड़ के 2 थप्पड़ मार के चलन अब हमर गोड़वे धोली हलो अब हम कतनो घींची हमर के बढ़ही ना दी जैसे बेंगा एगो होली सो बोची हम घींचतनी अब घींचातनी के सौंसे देहिया के वजन वही पर दे देले हम कहनी जे बबुआ ई त अभियंता जीवा हो ऐसे ना छोड़ी एगो काम करस पाछा से पाट कर फूल जब बाबू हमार भक्त दे छोड़ दी है पाछा से छिउकी कटाइल नो छुकी तो गच दे छोड़ हनुमान जी के जन्म तो करा दिले बड़े भाई बाकी हम एगो दूसरा किस्म से मोहनी रूप देखे खातिर पिता परमेश्वर श्री विष्णु भगवान